ए मानव मानव शरीर से ही आत्मा जब निकले ले साहब तो कवना रूप में उजाई ई केहू नहीं खे जाला। सही बात बा। चिड़ई बनला केहू जेकर जैसा कर्म रहला हुई हिसाब से सबके योनि मिलेला। हाँ तही तेरे माता जी पे गो भाव आबिल का अरे की कवना तिरछिया चिड़ई अरे खोखो जाके अरे सुन कही के चल गइलू अखिया पासार हो कवना तिरछिया चिड़ई खोखो जाके कवना तिरछिया तू कहाँ बारू माई ई तो हमरा पता नहीं के बाकी तार घर के लोग तारा के खोजो छो आज तू रहत तो शायद ई प्रोग्राम खुशी से बदल जाई मतारी बाकी नहीं खुद तो भी हमरा गीत गावे का पर कवना तिरछिया वो घर के लोग आत्मा के खोजता संजीव भाई और कहता बड़ा वियोग से नहिया के डोरी तुरी चले गइलू चुपे अगर तू हमरा से बतैले रहत कि तू जाए वाला मारू भाई तो थोड़ा के जाए आज तू एजा नहीं की ए परिवार में नहीं को मातारी वो घर के लोग ही जानत होई और लोग कहा जानी जे माई के तरफ जाने ला साहब वो जाने कि माई की ममता का हो कि नहिया के डोरी तुरी चल गइलू चुपे चोरी कवन न करिया कवन गाव हो कहीं से भी हम आई कहीं से भी अगर डॉक्टर साहब घर में जास तो माई के देखो थोड़े तुमकरा बाप रे बाप हृदय का कहलो मतारी के देखने के बाद साहब औ हे घर में आवत हो जब माई के ना देखत हो त का बीतत धाई धाई घर आंगन में धरत खोजिले बन में धाई धाई घर आंगन में धरती आकाश ठावे ठाव हो देखे न पाता गइलू कोनो पता सूचना ना देलू हमरा कोनो तो सूचना ना देलू माई कि हम जाता नहीं सबके छोड़ के तू चल गइलू देखे ना पाता गइलू कहवा ना पाता भइलू देखे ना पाता गइलू कहवा ना पाता भइलू हो गइलू काहे तू फरार हो सूरज से पूछी कि चांद से पूछी कि ये लोग से पूछी ए माई तोहरा के केकरा से पूछी हो सूरज या चांदवा से
केकरा से ना पूछनी तोरा पूछिलू पहिलो कवन खो हो तलवा तलैया से पूछनी तरैयन से केहू नहीं देत बाबे जो हो केकरा से पूछी जाए बहुत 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 धन्यवाद। अब दूसरे कलाकार का मौका दिया नरमुंडा जी आइए चंदन यादव छोटा भाई आया है राकेश बाबा आया है सब लोग को मौका प्रशांत चौबे आए हैं सबको मौका दिया जाए।